चंदर नाईक, रतन नाईक राठोड। हॅलो। ये दोन आज आपणे नगर निवासी तांडे माईती जाताणीन 13 दन वेगे। हॅलो। जगद्गुरु सेवाभायाकन विनंती करेवाळ छा की जगद्गुरु सेवाभाया, तार सामू एक आत्मा आयच, वो आत्मान तू त्रिकाल रूपी शांती दीस, तार पगेकन वोन जागा दीस। राठोड परिवारे पर दुःखेरो डोंगर कोसळो हुयो। ये राठोड परिवारेन ये दुःखे माईती दुःख सावरण करेर शक्ती दीस। आस अपेक्षा बाळगताणीन तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, तरुण वर्ग, विद्यार्थी वर्ग, बालगोपाल तरुण वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, पंचक्रोशी माईती आये श्रोते मंडळ, तांडेर महान असे कवी हमार हरिभक्त पारायण पांडुरंगजी महाराज, भावरावजी महाराज, एक महाराज आयो कोनी? आयो, आयो। आयो? आऊ साहेब। आयो। अब कशी ना आळो छू? 9-10 वाजे लोक मत आयो कोनी करून। आज आयो तो एखाद्या वेळा। आव जाय तो रंगच भरा जाय आणि दुसरं काही आळोच। हा। वा। रंगच भरा साहेब, आव जाव पजू। आवच, आवच। कारण याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। वा, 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 वा। संत को। काई रे? मनक्या जीवनेर माई। हा, हा। जो रामनाम भजन जावच, रामनाम सांभळन जावच, हरिकीर्तन गाथन जावच, हरिकीर्तन सांभळन जावच। अवनी। ओरे असे काळे पर अंतकाळ वे जावच। हा, हा। आणि वो शेवटेरो श्वास आहे हरिमय वे जावच। शाबास। कारण संत को। काई? याजसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा. शेवटेरो दन वेजाणो आछो। हवनी। करताणी मनक्या जीवनेर माई धडपड छ। शाबास रे। सेन वंदन करतो, हमारे छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। हमार वसंत चंदर राठोड, साईनाथ चंदर राठोड, श्री साहेबराव चंदर राठोड, श्री विठ्ठल चंदर राठोड, ये चार हमार भाई आणि चारी भाई कार्य घडायला आहे। वो कार्येर माई सुसफलित कार्य वेजाळू आज सेवा भायाकन विनंती करताणी, अपेक्षा बाळगताणी चालू विषय सुरुवात करेवाळो छू। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज की आनंद की जय। चराचरे वास करवाळी माया शक्तिशाली, दुनियार बोजा वठावल तू छी, सत्यरो गाडा धकावल तू छी, पापीरो खंडन करेवाळ तू छी याडी। वा, वा, वा। दा गणराज गणपती, काम लागू दे सुती, हर हर महादेव पर पार्वती। शाबास। असे तरती ओ गणपतीन वर्णन करतानी चालू विषय सुरुवात। हाव नी। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वा, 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 वा। देवा, हा, हा। तू छी गणेषु। शाबास। सकलार्थमति प्रकाशु। मने निवृत्ति दासु अवधारी जोजे। किडीम, मुंगीम, छळीम, ढोरूम, जेरमाई आत्मा छ, वो आत्मा रूपेरो प्रकाश पाडेवाळो। हा, हा। तू छी। आंगेर को ज्ञानेश्वर महाराज को, ओम नमो ज्योत्याय। हा। वेद प्रतिपाद्याय। समास वेद्य आत्मरूपा। आत्मरूपा। वा। हो? हवनी। भगवान साधु संत। काई? जे माई आत्मा छ। शाबास रे। जे दिसती भूत, हा, ते मानीजे भगवंत। वा, वा, वा। जेर जेर माई आत्मा छ। हवा, हवा। ओ आत्मरूपेन वंदन किदे। जरूर। ओम नमो ज्योत्याय वेद प्रतिपाद्याय। हावनी। जय जय संसद्या आत्मरूपा। हाव, हाव। हा। वा। जेर माई लोई रातडो छ। जरूर आहे। ओरे माई आत्मा छ। हाव, हाव रे। वतरा आत्मा साधु संत वंदन किदो आत्मरूपा करंताणी। जरूर। कारण वो गणपतीन वंदन करतानी चालू विषय सुरुवात करेवाळ छा। हा। कारण काई? तारो कोण सो भरण गौरे लाग। छळीन बोकळा कर रे। कोण सो भरण गौरे लाग। छळीन बोकळा कर रे। कोण सो भरण गौरे लाग। छळीन बोकळा कर रे। तारो कुणसो वर्णन गाऊं रे नायका। छेनी जको खेळ कररो र। थारे हातेम खेळ छ। हावनी। सूत्रधारी, सूत्रधारी। भावली नाचे सभे भिंतरी। तरी त्या सूत्राची दोळी। कळू देत नसे पार्था। मग काई करू छो? वा, वा, वा। जको तोन कळे दुनी। हा। सेर घटे घटेर माई वास कररो छी। शाबास रे। सेरे रोमे रोमेर माई तू वास कररो छी प्रभु। हा, हावनी। करण। काई? तारो कुणसो वर्णन गाऊं रे नायका। कुणसो वर्णन गाऊं रे नायका। घाटे घाटे फरो वेरो छी। श्वास रूपेरी गाडी चलारो छी। कुणसे श्वासेन धोकू रे नायका। कुणसो वर्णन करू रे नायका। सेरे घाटे घाटे फरो वेरो। श्वास रूपेरो काम कररो। कत तोलया करन पडू रे नायका। कुणसो वर्णन करू रे नायका। 20 लाखेर ट्रक रे तो, 20 लाखेर ट्रक। हा, मोटो ट्रक। मोटो ट्रक। हा। ओन फक्त टायर मत रे तो। ट्रक कामेरो छेनी। छ कामेरो? हा, हा। 20 लाखेरो ट्रक जागे जंग चढेवाळो छ, जंग चढेवाळो छ। जागे फुबरेवाळो छ। जिमे तिमे ती टायर लिया। हावनी। ओन टूप छेनी। ऊ ट्रक कामेरो छेनी। छ काई? हा, हा। जिमे तिमे ती टायर बी लिया आणि टूप बी लिया। ओन 5 रुपयार हवा मत भरो। ओन 5 रुपयार हवा मत नाको। हा, ट्रक जागे फुबरेवाळो छ। जते ताणी हवा छेनी, हा। वते ताणी तमारो ट्रक कामी करेवाळो कोनी। कोनी, कोनी। जते ताणी मार बापूरो हावनी। ये गाडी मायरो श्वास रूपी हवा वडगी। वा, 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 वा। वदन संपगी गाडी। हाव रा। दिसे ते नासे। हा, न दिसे ते। ना दिसे ते कधीच न नासे। वा, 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 वा। अमर असो श्वास। हाव। चलेगो बापूरो। चलेगो, चलेगो। करताणी ये ट्रकेन। हावनी। बाळणू पडो। जरूर। हा। वा, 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 वा। जते ताणी हमार श्वासेर माई श्वास छ। हाव रा। वते ताणी हम बेसाचा। हाव। वते ताणी कर्म कराचा। जरूर। वते ताणी सारी क्रियमान कराचा। हा, हा। पण एक दन श्वास जायवाळो छ। जरूर आहे। जे दन श्वास चले जाहे। वा, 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 वा। वो दन मनक्यार काई खरो छेनी, काई खरो छेनी। कुणसो वर्णन गाऊं रे नायका। कुणसो वर्णन गाऊं रे नायका। 21,000 वजी ठोसे। संत जप करताणी बेसे। वजी कत तोला ध्यान लगाऊ रे नायका। राम हमारा जप करे। हाँ। हम बैठे आराम। शाबास। राम हमारा जप करे, जप। हम तो बैठे आराम। आवनी। हम आरामेम छा। हाँ। पण वोन कतरा कष्ट छ। हाँ। जाणो आणो, जाणो आणो, जाणो आणो। चालू छ। 24 घंटार माई 121,600 धारा गमन कीदो। जरूर है। अन वो धारारो काई हुयो महाराज? धारारो उलटो अर्थ? राधा। राधा। हाँ। हाँ। वा। वो धारारो उलटो अर्थ। उलटो अर्थ। राधा। राधा। वा, वा, वा। अन रावणेर उलटो अर्थ? रावणेर? रावण। मन आयेनी बा। आवडा छिजार गणित लगा दिने भडा। नव। हावनी रे। रा। अरे बेटो जको छोरा गणित लगा दिनो। हुशार छो। रावण। हा। ओरो नाम छ नवरा। हा। अन धारारो उलटो अर्थ? राधा। धारारो उलटो आदा राधा। हावनी। कारण? काई? वो श्वासे पर आपण जिंदगी जिव्या। शाबास रे। हाव। हावनी। अनमोल धन छ। वा, वा, वा। अनमोल धन छ। हा। आणि वा। ज्ञानेश्वर महाराज के लागो। काई? जे खळांची व्यंकटी सांडो. तया सत्कर्मीरिती वाढो. तया सत्कर्मीरिती वाढो. हा, हा। भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचा. मैत्र जीवांचे। हा, विश्वेर माई। हाव। विश्वेरो चालक, विश्वेरो मालक। वा, वा, वा। जगेरो पालक, जगेरो चालक। हा, हा। जना जगद्गुरु सेवाभाया कचा। जरूर है। जगद्गुरु रामराव बापू कचा। हावनी। अरे अतरा तांड फराचा पण आसो मंदिर दिसाय काई? आहा। एक नंबर मंदिर छ महाराज। एक नंबर मंदिर। बापूर मूर्ती तो जस काई बापू बोलेरो रेगोस। हा। वा। आस मूर्ती देखेन मळी हमने। जबरदस्त मूर्ती बसार मेले छो भिया। पण येरी भी काई? हमार भाऊराव महाराज सरीक। हा। हमार पांडुरंग महाराज सरीक। हावनी। हा। वा। कतरी शोभिवंत जागा। हावनी। अन कतरा शोभिवंत मंदिर। वा, वा, वा। हमार अर्जुन छोरा के लागो महाराज, घण दनी मायाची के लागो, पुन्हा आणो वच क न वच? हा, 7-8 दिन समाधी लेवाळोच काई को हमार महाराज। काई के और पुन्हा आणो वच क न वच? हानू कोनी कोऊ। पेलोच तो पगेवडीती बारी आरीच हमार। हा? पेलोच तो पगेवडीती चालू वेगोच बारी। येरी मूड पागो छू काई वेनी वन। नेमकाच पग मुडपायचा अंग काई काई नवी है। जेती अर्जुन भिया के लागो आज आवजो महाराज। हा। एक तो आवतू आवतूच रेगोच कच वाटे मुकाम पडगोच काई को। हा। 12-1 वाजेलोक आये करन गॅरंटी छ वो। आपण कसेन काई क्या वरो विषय? आपण कसेन बोल्या? आपण आपण समाळ, आपणे जानेवारी फेब्रुवारी घणो लोड छ। हावनी। हा, कर्मचारी लोकून लोड छेनी वतरा। हा, वतरा हमेन लोड छ। आपणेन वतरा लोड छ। आपणेन काई फुकट लोड छ काई महाराज? आवोन काई कमी गाळी देरेच काई देवाळ? हावनी। जो आपण बी एखादी पड जाय तारीख। आपणेन बी दिये। आपण गाळी खायरो करणू कोनी। जतरा वच तारीख लेणू कोनी। लेणू कोनी, जतरी वच वतरी लेणू। हा। कारण काई? तारो कुणसो वर्णन करू रे नायका? हा। छेनी जको खेळ कररो, छेनी जको खेळ। तुका केरो आदि अनादि। सोम रूपेरो गणपती। ज्ञानदेव गुण गारो तुळे नायका। तुका केरो आदि अनादि। साधु संत ओम लीधे समाधी। केरो ज्ञानदेव तारो गावत रे नायक। बाबू, हा। वो गणेन वंदन किदे। शाबास। गणाआधी नमन गणाला. रंग रूप नाही त्याला. महादेव पार्वतीच्या लग्नात नव्हते गण. आहा. आणि महादेव पार्वतीचे लग्न लाविले त्याच गण, त्याच गणानं. हावनी। तुका म्हणे आदी अनादी गण. तुका म्हणे सोहम जाण. तुका म्हणे सोहम जाण. सोहम जाण. वा। वन वर्णन करतानी वा, वा, वा। आगले विशेषामुळे आवळचा, आगले विशेषामुळे। जगतारो सेवालो तारो। जगतारो रे बाबालो तारो। जगतारो रे हिरालो तारो। जगतारो रे बाबालो तारो। तारू सेवालाल। तारो कोई करेनी मोल। वच हमार संतेरो मोल। हा। वच हमार साधुरो मोल। वा, वा, वा। अनमोल छ। अनमोल। जसो जीव अनमोल छ। हावनी। एकला चलेगो जीव परत आवच न आवच। हा, एर भरोसो छेनी। वसो सेवा भायार कार्य अनमोल वेगे। शाबास रे। रामराव बापूर कार्य अनमोल वेगे। वेगे, वेगे। अन जग तारू सेवालाल। तारो कोई करेनी मोल। हमारो हरिभक्त पारायण भाऊराव महाराज रेवाळ कोळगाव तांडा, इंदू सामती 51 रुपयारो बहुमान हियो। धन्यवाद, बेटी मन सामती आशीर्वाद। बोनी है की कडकडा मळो। भाऊराव महाराज, पांडू महाराज, हा। रामदास, रामदास भिया आणि शामराव भिया दोई झिलकरी सामती शेरवडीती 50-50 रुपया करताणी 150 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद। हा। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। जग तारू रे। जग तारू रे। कळो कोनी भजन गोर माटीने। अरे आओ तेथे हम आटी तटीने। कीदो प्रदीप। जग तारू रे। झगले बदन हम डेरा तेथे। जेरे तेरे नांदे मा घुंगरे तेथे। पच कुळ कीदो प्रदीप तारो। जग तारू रे बावालो तारो। गोविंद भिया जाधव मारे ढोलकरीन 51 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद। 51 रुपये घे, तो हिस्सा कट। हो। हो, हिस्सा कटला तो आता। ढोलकीवाल्यांचं 51 हो। कदरा मत वन। कशान कदरारो कोनी वर? नट करन कुंडान लायचो, आज जारतो कोनी। हिस्सा कट खिशात घालते। हिस्सो कट गोरो आप। वो अंगच केरतो, 5-5 दिवसाचे काय सारखे भजन असतात का केला तुमचे? वो नाही हरदारो येन बालबच्चाने। हाव। अतरा अतरा दन एवढी रकाडच काय महाराज? हा। करन जग तारू रे सेवालाल। अरे कोई करेनी मोल। बाबू। हावनी। भाटार नगारा बजाय सेवा भाया। हा, भाटारो बजाय, भाटारो। ज्ञानेश्वर महाराज हालियान वेद बोलायो। हा, हा। हो? वा, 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 वा। पण वेद कुणस बोलायो? कुणस रे? भाटा कुणस बजायो? हा। हमनेन कळेन चाय। शाबास। हा। वा। हाई गोरमाटी। हावनी। येन भजन पूजन काही कोनी कळतो। हा, हा। ये गोरमाटीना। हा, हा, हा। अन्नदान काही चीज छ। हाई मालम न र। हाई मालम कोनी येतो तो। कोनी, कोनी। ये वाते सेवा भाया शिकान चलेगो। जरूर। करतानी आज गोर सेना गोर शिकवाडी वा। हा, हा। गोर छा तो गोर रिया। वा, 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 वा। गोरू राजवट लाया। शाबास रे। करतानी। हा। काल पुसदे मोर्चा दिटे हा। हावनी। संदेश भाऊ मोर्चार माई भाषण कीदो। वा। हा। हाव। येन गोरमाटी कछ। शाबास। येन बंजारा कछ। हाव, हाव। आणि ये बंजारा सारू हम कतरा कतरा खडा खारेचा जको हमार हमनेन मालम छ। जरूर रे। आज लोक प्राध्यापक वेंताणी गोर सेना गोर शिकवाडीम काम कररेच। कुंवारे रेगे। कुंवारे रेगे, वाया कोनी किदे। हा। हा। नौकरी छोड दिने लोक। नौकरी छोड दिने लोक। तरी ध्यानेम वाते आरी कोनी। तरी ध्यानेम वाते आरी कोनी। वा, वा, वा। हा। जरूर। कती जर हमार समाजे पर अत्याचार वेरो ही, हा, हा। तो हमनेन कतीतरी एको बार मेळो करणू लागे आळो। जरूर रे। हा। वा। 2024-25। हा। पहिलो महायुद्ध वेगो, दुसरो महायुद्ध वेगो। वेगो, वेगो। तिसरो महायुद्ध ठाम छ। तिसरो महायुद्ध वेज वाळो छ। हाई काळे भाटा परेर रेख छ। ई मालम छ हमार महाराज। म्हणजे काय खोटो केरोच काय मग? उच केरोच। हा। अंगेरी वाते शे केदच हमार महाराज। म्हणजे? हा। वेवाळी वाते शे महाराज केदच हमारो। हा। हा। करन? खोटो बोले नी हमार महाराज। जग तारू सेवालाल। तारो कोई करेनी मोल। जग तारू रे बावालो। जग तारू रे सेवालाल। अन आगे से आगेरी भविष्यवाणी केगो ते। केताणी लख लखन मेलगो ते। वाह भाई वाह। कुळ करिये हमारो प्रतिफल। भविष्यवाणी। हा, केगो सेवा भाया। आंगेर भविष्यवाणी केवाळो हमार जगतगुरु सेवा भाया। हावनी। हा। वा, वा, वा। रप्या कटोरो पाणी वकिया। हा। रप्या 13 चणा वकिया। वा, वा। हा। वाते घडगी। वाते घडगी। हावनी। मलकेर वात पलकेन आय। शाबास रे। हा। वा। मलकेर वात पलकेन आय। आवगी। हाई वात कोई कोनी के। हा, हा। पण हमार गोरमाटी ध्यानेम कोनी लिदे। कोनी, कोनी। पण एक कोर ध्यानेम रकाडो। हा। वो एकच कोर ध्यानेम रकाडो। वा, वा। अन परजातेरो कोर। शाबास। मलकेर वात पलकेम आयवाळ छ, हाई महान सत्पुरुषेर मुखे माईर वात छ के लागो, वात काई भिय। हा। जन वो कोर वोपर PhD किदो। एकी वाते PhD किदो भ्या। शाबास रे। एकी वाते PhD किदो। हा। ओर संशोधन लगायो। वा, वा, वा। आणि येर संशोधन हिय तो के लागो मोबाईल रिय। जरूर। मोबाईलेती आपण दिल्लीती गल्लीन बोलिया। हावनी। आणि गल्लीती तो दिल्लीन बोलिया। वा, वा। आणि सेवा भायार वात काई र, मलकेर वात पलकेम आयवाळ छ। हाव। हाईच मोबाईल। वा। हाईच YouTube channel. जरूर। हा। तम हम सपने विचार कोनी किदे ते। हा, हा। हा। टीव्हीम दिसायो करन। टीव्हीम दिसायो करन। टीव्हीम दिसारी वे तो तम एवढी बेस जाओ, घडी घडी उठरेचो। रोडे बेटेचो, वाहन आरेचो, घडी घडी उठो मत भिया, ई जागा नकाम छ, एवढी ती बेस जाओ। पुन्हा फेर चान्स कोनी आवळो असो। हाव, एवढी बेसो नी, भरो भरो लागा मंडप। हा। हा, ई YouTube तमा पर फरे म्हणजे शेन दिसा जावचो। तमार तांडेर पुरे लोक सारी महाराष्ट्रेम कोनी, आखा भारतेम कोनी, आखा जगेम जावाळच। बाहेर देशन अमेरिकाम सुद्धा दिसावाळचो तम। बरोबर छ नी? कुण के लागो? अमेरिकन भी लोक देखरे कोनी काय आपण? वसो हमारो। हा। सुखदेव बंजारावानी YouTube channel आपले सादर छ, वा। समोर छ। आपण सेवेन आजेर दन असो समजा की हम सेवेन CCTV कॅमेराम छा। ई भजन सांभळताणी वसंत चंदर राठोड इंदूर समती 51 रुपया, साहेबराव चंदर राठोड इंदूर समती 51 रुपया, विठ्ठल चंदर राठोड इंदूर समती 51 रुपया, सचिन वसंत राठोड इंदूर समती 51 रुपया, राम सीताराम चव्हाण शिरूर गोर सेना, हा, सहसचिव ये भिया समती 101 रुपयारो बहुमान होतो। धन्यवाद, बेटी बन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। सेवा भाया को। हावनी। मलकेर वात पलकेम आवाळ छ, हो एक कोर वात पकडो भिया। वा, वा। ओपर PhD किदो। हा, कोर। अनु ग्रॅम बेल नामेरो कोर मोबाईल काढो। अन ग्रॅम बेल नामेरो कोर मोबाईल काढो। वा। आपण मोबाईलेर वापर बी जरा वेळे पर करा। हा। मोबाईलेर वापर बी जरा कामोकामी करा। आज एके एके घरेम पाच मनक्यार कुटुंब जर हुये तो पाची कन मोबाईल छ। पाची कन मोबाईल छ न मिनार 1250 रुपया खर्च। 10-10 हजारेर मोबाईल जर पकडे तो 50 हजारेर मोबाईल छ। हा, 50 हजारेर मोबाईल 1250 रुपया मिनाती लगाव, सालेर कतरा पिसा रे जको। 12 पंचे? हा, 60। 6000 रुपया। हा। मोबाईलेम सारी वाते छ। पेना जो कोण 1-1 रुपयाम हाटे वेती तीकच महाराज। 1 रुपया, 1.5 रुपया हेगे म्हणजे हाट झोऱ्या भरन हाट वे जाव। हा। अब 250 रुपया हम एके मिनिटेम घाल रेचा मोबाईलेम। कामे पुरता घरेम एकच मोबाईल रकाडो भ्याव। अरे तार परलो इमल पुडी सारू 100र नोट खर्च ना कोण रे? हा, एवढी ढोलक्या। खर्च केची 100र नोट तोडो। विमल खाखान न हमार भांड खाखान सुकारो जुआत्रा। विमल खायची का? सकज वर नाजिक बीच खिशम। हा। हा। वा। करन जगतारू सेवालाल। तारो कोई करे नी मोल रे। तारो कोई करे नी मोल, कोई करे नी मोल। केरो ज्ञानेश्वर भाया सावंत। काय न करेल प्रभु पुरा देश गळो। पुरा करी हमारो प्रतिपाल। जगतारू रे सेवालाल। सेवा भाया। हा। धुडेरो शिरा बणाय कच। धुडेर शिरा। धुडेर शिरा बणाय हे तो बणाव करे दो। हा। आपणे वस्त वेवाळो कोनी। आपण से शेतकरी छा। आपल्यान बणेच नी महाराज। हा, आपल्यान वेई नी। आपल्यान कशाने वेऊ धुडेर शिरा? बणाय भी। हा। वर चमत्कार वेत्तो, नमस्कार वेत्तो। वा, वा। पण आपल्यान वतरत आणि जाहीर कोनी। हा, हा। सेवा भाया सरळ सरळ वातेर अर्थ को। शाबास रे। खेती पिकाव। वा। खेती माहिती घऊ पकाव। हावनी। आणि घऊ राटेर शिरा भुंजन ताणी खाव। खाऊ करो। हाय अर्थ केदने चले गे। हवा, हवा। करतानी सेवा भाया के लागो धूडमटीरो शिरा बणायो। शाबास। हवा? वा। तमार हमार कन जर शेती न रनी महाराज। हा, हा। हवा? हावनी। तो आज हमार छिजारनी हा। पुरे साटा तोडेन रेते। पुरे। से छिजार। साटा तोडेन रेवाळ रा। साटा तोडेन रेवाळ रा हम। देख रे छा हम, एक एक घरेम 60-60, 70-70 कुंटल रुच भ्या। एवढी तो वेगळोच दिटोच मावाल। तमार तो हम रुद्देकन प्याखे ग्या बाल। हमार भावराव महाराजेर वत जेवण किदे हम। हा। काई रुयेती घर भरेच भडा तम। हा, आणि वतरा जर रु हमार महाराजेर घर रनी, वतरा जर रु तार घर र, हा। तो हमार महाराज भजन न बोलेवाळा रात। का? घरच आयुष्य माई गोडे गोडो देन बेटरेवाळा र। बरोबर छ न महाराज? आसो रेनी। हनु छौ। हानु काही छेनी। कस कुछ? अरे तुका म्हणे धन धन। धनासाठी गेले कैकाचे प्राण. धन जेर नशिबेम रच वनच मळच। पण वन कर्मही करणू लागच। कमामत नाही तो बुडापण्याम घालत बालबच्चा बाटी। मग काय कमाई करू काही? कमाई कोनी करोत काही, कशान फुगटा मेलोची काही? फुगट कोई आयेनी। हा, पण कमाई कोई बगर कमाई कोई आयेनी महाराज। हा। हा। करन जग तारू सेवालाल। तारो कोई करेनी मोल। तारो कोईच करेनी मोल, तो कोई करेनी। करण भजन कच, करण भजन। तारी मूरती देखेन हरी, नयना मारी आसू। चित्त लगान सांभळो रे। वा वा। तारी मूरती देखेन हरी, नयना मारी आसू। शाबाश। आओ। तारी मूरती देखेन हरी, नयना मारी झुराच। चित्त लगान सांभळू रे। मुरली कत घोरच। 10 नादेरो येत वाजा वाजत। वाजारो आवाज कुळ तुळलोत। येरा सांभळ कुतुहारी नया मारी। 10 नादेरो ये वाजा वाजरो। वाजारो आवाज कुळ कुळ सांभळोत। ध्यान लगान देखू रे नया मारी। शाबाश। हमारो हरिभक्त पारायण पांडुरंगजी महाराज को। हा। तीन गुण। वा। हा। सप्त धातु। अष्ट सिद्धी। हावनी। नव विद्या भक्ती। हा। हो? वा। ओरे माई 10 नाद छ। छ रे। आणि 10 नादे पैकी हा, हा। एखादी नाद हमने सांभळून मळच काही। हा। कारण हरिभक्त पांडुरंग महाराजजी, वा, वा। हमार भाऊराव महाराजजी, हावनी। ये लोक नाद सांभळे भैया। हा। कुंडलिक भैया फकीरा जाधव इंदूर समती 51 रुपया। संतोष भैया रामू चव्हाण जमाई इंदूर समती 51 रुपयारो बहुमान यो, धन्यवाद। धर्मा भैया हरजी राठोड कारभारी इंदूर समती 21 रुपयारो बहुमान यो, धन्यवाद। बेटीमन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। पेलो निकालो यम मेघनाथ। हे प्रभु, ओरो आवाज रे मला सांभळे रे। सांभळू केरो तुहारी हे नया मारी। लगान सांभळ रे। आओ, पेलो मेघनाथ। हा। आभाळ जसो गरजच। वा, वा। आभाळ जसो गरजच। जसो गरजच। शाबास रे। एरमाई गर्जना वच। हावनी। जन गरजना वच। हा। हो? वा। जन विजळी सुद्धा दिकावच। जरूर। आणि जन गरजना वच। हा। जन विजळी चमकच। हवा, हवा। जन काही वच महाराज। काही रे? थेंब थेंब उजती पाणी पडे। बार बाल बच्चा खेळे लढे। येन मिठान दोन्ही हारी नया तारी। एवढी वीज खणगे। हा। हा। एवढी विजळी खळिय। वा, वा, वा। आबाळ गर्जना करिय। हा। मेघ राजा बरसिय। शाबास। जना ई जमीन हरभरिय। हावनी। पछ हमार, वा, विजळी चमकिय। शाबास। हो, त्रिवेणी संगमी। नाना तीर्थे भ्रमी। नाना तीर्थे भ्रमी। चित्त नाही नामी। चित्त नाही नामी, तरी ते व्यर्थ, तरी ते व्यर्थ। पछ विजळी लाईट जर देकर येतो। हावनी। त्रिकुटे पवरो लाईट देगा। ये जे वाटे आयच नी महाराज। हा। एवढी ती एक वाट। एवढी ती एक वाट। एवढी ती एक वाट। हा। हेट एक वाट। उ एक वाट। उच एक वाट। चार वाटेची। माई शून्य छ। माई चौफुली उ। उ चौफुली छ। हा। हा। चौक, चौक। ये चौफुलीप जाणताणी। हा व। ये चौफुलीप जाणताणी आपणेन विचारेर छ। हा। ये चौफुलीप आये हम। हावनी। वत विचारे एक मोटरसायकल वाळ्या। विचारे हम। रस्ता एवढी जारो छ, एवढी जारो छ, एवढी ती आरो छ, आंगई जारो छ। हा। पण कोळगामेन कुणसो जारो छ? कोळगावाला कोणता रस्ता जाते? कोळगावाला कोणता रस्ता जाते? 3 किलोमीटर हे केलागो इथून. हे सरळच रस्ता सोडायचा नाही केलागो। डायरेक्ट तांड्यातच जाते। हा। हा। इकडं तिकडं फिरायचंच नाही केलागो। हो, हो। सरळ रस्ता धरायचा। हावनी। डायरेक्ट तांड्यात उतरायचं। वा, वा, वा। पण आपण सरळ जायचं, एवढी फरेर छ, एवढी फरेर छ। रस्ता चुकेर छ। रस्ता चुकेन जायर छ। हा म्हणे। रस्ता सरळ ले जायर छ। वा, ई आपणे हातेम। आजेर भजनेर माई हम देखेवाळ छ। जरूर आहे। तिन्ही महाराजेर भजन वेवाळ छ। कुणस? भाऊराव महाराज, हा, पांडुरंग महाराज। तांडेवाळाच बिचारे। कोणी कोणी। हा। वो जरी तांडेवाळ हिय, तरी। तो वयोवृद्ध मनक्या छ। हावनी। असो कार्यक्रम काढो करन केलागो छु म की भा सांभळे सरीको। हावनी। सांभळे सरीको जेणेकरून बेसेवाळेन काहीतरी मळ। येते ती लार तम कतई भजन बोलगे हियो। हा, बकम बोलगे ये बी। बकम बोलगे हियो। इंदूर यूट्यूब खोलो नी। हा। वा। हा। एक नंबर भजन बोलगे आते ती लार। पण आजेरो कार्यक्रम? आजेर कार्यक्रम मिठो डाक वेवाळो छ। हा। हा, साखर्या सरीको कार्यक्रम। साखर्या सरीको कार्यक्रम वेवाळो छ। हा, फक्त खायेवाळारो। हा। हा। जेणेकरून वा, वा, वा। पांडुरंग माऊलीरो कार्यक्रम सांभळेन लग्गे। हा, वा, वा। लोक हानू तल्लीन वेजाणू। हा। भाऊराव महाराजेरो कार्यक्रम सांभळेन लग्गे। लोक हानू गच्च बेटरेणू। गच्च बेसणू। हा। बाकी कुणसी विषय बोलो। हावनी। पण फक्त पटान केते रिया, पटान केते रिया। कोणा देखे सारू हरी। तेरे बाद निकळो शंकरू नाथ। बोल, बोल, बोल। सांभळा तसा बरता वेगे मंत। तेरा सरळ कुतुहरी। शंखनाद छ। हाव। आणि शंखू जास्ती जास्त कत वाजच महाराज? वा, वा। शंखू। कत? शंखू एक तो महादेवेर मंदिरेम वाजच। हावनी। हनुमानेर मंदिरेम वाजच। हा। आणि एक तो सेवाभायार मंदिरेम बी वाजच। सेवाभायार मंदिरेम वाजच। हाव। आणि एक तो मसाण जोगी मसाण खारीम वजावच। वजाव, वजाव। पण तू शंखेर नाद। अरे तम सांभळो भियाव, एवढी ती बेस जाव रे। सर्रात कतरा को उठन बेसा करू करोचो। आपण एवढी वचा निगड्या एवढी। चटईच। ओ एक बाई केती ती, घालो समदळेन सोनेरी तितळी बाई। ये सोनेरी तितळी जे पर बेसो। हा। कारण काई? 10 नाद छ। वेगो? हावनी। टाइम वेगोच नी? हा। वेगो टाइम। आनंदराव धनु राठोड, ये मार भाई समती 21 रुपयारो बहुमान हियोच, धन्यवाद। हा। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। तारी मूर्ती देखे ना हरी, भारी। गान सांभळे। राठोड, रेवाळ कोळगाव तांडा इंदू समती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। वा। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। 11 इंद्रिय छ। हाव नी। हाव? वा। 11 इंद्रियान एक जाग करणू लागच। हा, हा। जन काई? 11 इंद्रियान एक जाग करणू लागच। जन माईरो कुकडो बांगच, जन गौतम फसच, गौतम। हे असे विषय छ नी महाराज। हाव। प्रत्येक विषय आध्यात्मिक छ। आ वाल्या कोळी नारद मुनी मंत्र दिनो। हाव। वाल्या कोळीन नारद मुनी मंत्र दिनो। दिनो, दिनो। कुणसो गाथा वाचो पांडुरंगजी महाराज? गाथा र काई वरकन? हा, हा। कोनी र। कोनी र। पण काई? रामायण घडाय क घडो? रामायण? घडाय क घडो? घडाय। घडाय। हा। पछ हाव नी। वाल्या कोळी ठाईच बसून करा एक चित्त. आवडी अनंत. आवडी अनंत आळवावा. वा, वा, वा। येरे माई केन केच, काई केच, राम केन केच, लक्ष्मण केन केच, दशरथ केन केच, भाव केन केच, भरत केन केच, शत्रुघ्न केन केच, सीता केन केच। सीता केन केच, मंदोदरी केन केच। जरा आरामेती कनी। हा। अतरा कशान गडबड कररोची? काय कुण दिनो? हा। बेटी मन समती आशीर्वाद आणि चालू विषय म पूर्ण विराम करेवाळो छू। एर नंतर जो भजन बोलिय, जो हमार सूचक सुचाय, वसे वसे प्रकारेरो भजन वेतो रिय। अतरा बोलनताणी मार दी शब्देन मारे बापूरे चरणे पर दी शब्देर पुष्पांजली अर्पण करनताणी येतच मार दी शब्देन पूर्ण विराम करेवाळो छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।